जज मत फुलं पाय बायला बटे जन्मायला परे बाप मारे कथा नथले ससुर मते कर छाड़ी चाली गला कथा भाभी भाभी मरी पारे छी ना बची पारे छी समाज से जा बाबा फेरी आसा से जा फेरी आसा अरे बापा पदे कहिले बोली ससुर जा तमे घर छाड़ी चाली गला आमे छाड़ी चाली गला घर छाड़ी चाली गला असं सुद्धा ମୋ ବାପା ମା ଖାଇଲେ କେମିତି କାବୁ ଆମ ଜୀବନରେ ଆସି ଜୁଟି ଗଲା ତୁମେ କେମିତି ଆପା ସୁଜା ମୋ କବାଲରେ ଚୁଣ୍ଡି ଗଲା ଫେରି ଆସ ସୁଜା ତୋର ଟିକେ ମୋ ବାପ ଫେରି ଆସ ସୁଜା କେମିତି ପୁଅ ତୁ ଜୁଟି ଗଲୁ ଆସି କପାଳରେ
ଅଛି ଆସ ମୋ ପାଖକୁ ଫେରି ଆସ एमती कांदचु रे माँ से सूर्य को मन पकई कांदचु ना ताको तो मनर भूली जा से गोटे मनीष नुहे रे माँ से गोटे राक्षस बापलबी ए बापलबी से सूर्य को तू मन पकाई तू कादु चुना अरे से सूर्य को तू मन पकाई कादु चुना ए बापलबी सूर्य घर छाड़ी चली गला तू एमती काथी काथी बुलुछु एपटे नाथिया बसंत माँ बा हुई बिकल खाद्य चिरीबा से सूर्य को तू मनर तू बोली जा रे माँ से सूर्य को तू मनर तू बोली जा केमिति भूलिबी बापा सूर्य केमिति भूलिबी सदर में संसार गला स्वामी को भूली पारिबिन बापा सूर्य भूली पारिबिनी तू कहे कि तू बोली पारी बोले रे माँ अरे तू दूर को कहे कि तू बोले पारी बोली सुते मधुआ रे बाबा अरे बापा मार कथा तू बुझी न पारी आ तू निजे ही तू बाहे घर को चली आछनु से गोटे मधु को तू बोली पारी बोलू कहे कि रे माँ तू आज तू से सूर्य को तू बोलीबा को हबो रे माँ से सूर्य को तू बोलीबा को हबो हाँ रे माँ पल्लवी धर धर सब ठीक है जीवा माँ हाँ रे माँ अरे माँ तो पागल तो माँ अच्छे तो बापा अच्छे सब ठीक है जे बरे माँ बापा अरे माँ सब सरी गला बापा सब सरी गला कौन है बाबू विक्रम सब चोरी गला बोली कहूँ जे ए विक्रम अरे तू पूरी कांदु छु कौन है बाबा अरे कौन है तू कांदु जे बेती कहे कि बापा बापा एत बड़ कथा केमिति कहिबी बापा केमिति कहिबी ए कथा कहिले आपण के मुंडा पुणी तोरे तोला को आई जीव बापा अरे बाबा विक्रम अरे तो बाबाटा काहार खेती करी काहार नि करी छी जे बापा मुंडा उठकी रास्ता को चली परबनी कौन है बाबा अरे कौन है कहनु काहे के अरे कह बाबा कह बापा केमिति कहि बापा केमिति कहिबी मोर जमा साहस होनी बापा मोर जमा साहस होनी अरे बाबा विक्रम तो माँ अच्छे तो भौरी अच्छे तो बापा अच्छे कहबा पे तोर साहस होनी तू कौन छोट पिला हो जाऊ तू कहबा पे तोर साहस होनी कह बाबा कौन है कह हाँ रे बाप विक्रम कौन है कह बापा माँ मु बाहर छुड़ा को पाइली से सूर्यर बापा माँ होती बापा बापा ताहली सूर्यर बापा बाहचती हो बापा ताहल तो भलो कथा अरे ताहल तो भलो कथा ये पलवी को बाहर कथा जानी दे ता बापा बा तो भौणी की बहु करी नहीं जेबे तू सेति में चिंता कर तू कांदुचु ना तू कांदेनी तू जबा कांदनी बापा से शैतानटा मो भौणी प्रति बहुत बड़ा अन्याय करछि बापा बहुत बड़ा अन्याय करेछि मो मानुछि बेकर मो मानुछि जे मद तो पिउछि ना अरे तो भौणी के बा हेला कोता जे माने बुझी गले अरे मो तो बीमा कमाई देबो तू सेति में तू चिंता करनी रे खाली सेति को नुहे बापा खाली सेति को नुहे मो बाहर सुने को पाइली से सूर्य गोटे विवाह तो पुरुष बापा तू चुप रह बोला भी
ତୁ କିଛି ଜାଣିନୁ ହୋ ବାପା କାଲି ସେତିକି ନୁହେଁ ସେ ସୂର୍ଯ୍ୟର ପ୍ରଥମ ସ୍ତ୍ରୀର ଗୋଟେ ପୁଅ ବି ଅଛି ବାପା ବାବୁ ବେଟା ତୁ ସତ କହୁଛୁ ନା ଆରେ ତୁ ସତ କହୁଛୁ ନା ହଁ ବାପା ମୁଁ ସତ କହୁଛି ଆରେ ସୂର୍ଯ୍ୟର ବାପା ମା ଅଛନ୍ତି ତା ସ୍ତ୍ରୀ ପିଲା ଅଛନ୍ତି ହଁ ବାପା ଏ ଭଗବାନ ଆଜି ମୋ ଝିଅର ଅବସ୍ଥା କ'ଣ ହବ ଆରେ ମା ପଲଭି ଏଥର ତୁ ବାପା ବାହାର କଥା ତୁ ବୁଝିପାରିଲୁ ମା ତୁ ବୁଝିପାରିଲୁ ଏମିତି ଅବସ୍ଥା କ'ଣ ହବରେ ମା ଆରେ ବାପା ମାର ହେଇପାରିଲୁ ନା ସ୍ୱାମୀର ହେଇପାରିଲୁ ତୁ କାঁদি କାঁଦି ତୁ ମରିଯିବୁ ନା ମା ଆରେ ତୁ କାঁଦି କାঁଦି ମରିଯିବୁ ଏଇ କୂଳରୁ ନାହିଁ କି ଆରେ ସେଇ କୂଳରୁ ନାହିଁ ବାପା କାଲି ସେତିକି ନୁହେଁ ବାପା କାଲି ସେତିକି ନୁହେଁ ଏ ଅଲକଣି ପଲି ପାଇଁ ଆମେ ବାହାର ଲୋକ ବାହାର କଥା କହୁଛନ୍ତି ବାପା କହୁଛନ୍ତି କ'ଣ ନା ତମ ଭଉଣୀ ଗୋଟେ ବେଶ୍ୟା ଏସବୁ ଅପମାନ ମତେ ସହିବାକୁ ପଡୁଛି ବାପା କେବଳ ଏଇ ଆରାମଦାଦୀ ଅଲକଣି ପଲି ପାଇଁ ଆମେ ଆଜି ସମାଜରେ ମୁଣ୍ଡ ଅଡିକି ଚାଲିପାରୁ ବାପା ଆମର ମାର ସର ସବୁ ମାଟିରେ ମିଶେଇ ଦେଲା ବାପା ମୋର ତ ଇଚ୍ଛା ହଉଛି ଏଇ ଅଲକଣିକୁ ଆଜି କଟିଯିବି ଜୀବନରୁ ମାରିବୁ ବାପା ମାରିଦେବି ଏଇ ଅଲକଣି ବାଳକର ମାର ସମ୍ମାନ ମାଟିରେ ମିଶେଇ ଦେଲା ବାପା अरे से तो सारा भोड़ी ताकू तू मारी मारी मारिदेबो अरे मार ना पलवीर शत्रु तो ବାପା କରି ସାରିଛି ବାସନ ସବୁ ମାଟିରେ ମିଶେଇ ସାରିଛି ବାପା ସମସ୍ତେ ମିଶି ମତେ ଜୀବନରେ ଜୀବନ ନେଇଯାଅ बड़ा बच्चा तू काहे चिंता बाबा भाई बाबा पलवी भाई छनी माते सतुक सौर्य छा तुम्हार पुणी प्रथम स्त्री अति ई कथा कोन साता को सौर्य को ए सूर्य अरे बो झियो बोली तुमको कोहण कहि गला बुझी पारछ तो अरे बो जो बोलबे तोते कोहण कहि गला बुझी पारछ तो तोर पुणी बापा बाछती तोर पले तेरे पले आछती ए कोता कोन सतो अरे चुपचाप हो चिड़ाइलु काहे के अरे एक কথা কোন সত अरे कहो ओ बाबा ए सब सत ओ बाबा मु मद निशारे पड़ी पलवी को मिछ कही मो प्रेम रे बसई थी बाबा मते क्षमा कर दियो बाबा मोर भूल हो जाए पलवी मते क्षमा कर दियो पलवी मते क्षमा अरे बहुत झियो पलवी तो केबे क्षमा दे बहुत झियो भले तो केबे क्षमा दे माने अरे एते बड़ विषय खत्म होई अरे अरे बापा मात्री पिले ताऊ तो मिछ कथा कहि मझ के प्रेम जल पकाई अरे बहुत जोर विश्वास दे दलु तू गोटे मरीश्वर हो और तू गोटे मरीश्वर हो मरीश्वर गोटे कुकुर चली जा तोर प्रथम स्त्री पाखु चली जा
এ বিক্রম তো ভৌড়ির কথা বউ বুঝিবি বাপ বলে বি চাল ভিতরକୁ চাল বা চালো ছাতি এই রাতে হারে চাল ভিতরକୁ চাল আকো ভারে ভারে বিধাই করে দে ঠিক আছে বাবা চাল যাও চাল যাও ମୁଁ ତମ କାମରେ ସାବେ ମତେ ହଣ କରି ପାରିବିନି ଚାଲ ଯାଅ ତମର ପ୍ରଥମ ସ୍ତ୍ରୀ ପାଖକୁ ଚାଲ ଯାଅ মতে এমিতে ঘরে ধরে দিওরে পালাবে হে ভগবান এসব কোণ ହେଇଗଲା ମୋ ଭାଗ୍ୟରେ ଭାବିଥିଲି ପଲବି ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ବୋଲି ହେଲେ ସେ ମୋ ପ୍ରଥମ ସ୍ତ୍ରୀ ରଖିବା କଥା ଛାଡ଼ି ମତେ ମାରି ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିଦେଲା ଏବେ ମୋ ବାପା ମାର ହେଇପାରିନି ନା ମୌସୁମୀର ହେଇପାରିନି ନା ମୋ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ତ୍ରୀ ପଲବୀର ହେଇପାରିନି ନା ମୁଁ ଦୁଇଟି ପୁଅର ବାପା ହେଇପାରିନି ଏବେ ମୋର ନିଜର ବୋଲି କେହି ନାହିଁ ହେ ଭଗବାନ ଏବେ ତମେ ହିଁ ମୋର ସାହା ଭରସା ପ୍ରଭୁ ମଦ ନିଶାରେ ପଡ଼ି ଭୁଲ ପରେ ଭୁଲ କରି ଚାଲିଲି ଆଜି ମୋ କୁକର୍ମର ଫଳ ମୁଁ ପାଇଯାଇଛି ଏ ସମାଜର ଭାଇମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ଆଉ ଥରେ ହାତ ଯୋଡ଼ି ଅନୁରୋଧ କରୁଛି ମୋ ପରି କେବେ ମଦ ପିଇବେନି ଭାଇମାନେ ମୋ ପରି କେବେ ମଦ ପିଇବେନି ଆଉ ସ୍ତ୍ରୀ ଥାଉ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ତ୍ରୀ କେବେ ରଖିବେନି ନହେଲେ ମୋ ପରି ଆପଣଙ୍କର ବି ଅବସ୍ଥା ହବ ନା এই କୂଳରେ ହେବେ ନା ସେଇ କୂଳରେ ହେଇପାରିବେ এই ମଦ ଗୋଟେ ଏମିତି ଜିନିଷ ମଦ ଯିଏ ପିଏ ହଁ ଭାଇ এই ମଦ ପିଇ ଯିଏ ପିଏ ତା ଘରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ହସ ଖୁସି ସବୁ ଦୂରେଇ ଯାଏ ଆଜି ମଦ ନିଶାରେ ପଡ଼ି ମୁଁ ସ୍ତ୍ରୀ ଥାଉ ସ୍ତ୍ରୀ ରଖିଲି ଏବେ ସ୍ତ୍ରୀ ଥାଉ କାହାର ବି ହେଇପାରିନି ଆଜି ମୁଁ ଶପଥ କରି କହୁଛି ଆଜିଠୁ ଏ ମଦ ଛାଡ଼ିଦେବି ମଦ ଛାଡ଼ି ଭଲ ମଣିଷ ହେଇ ବଞ୍ଚିବି ସ୍ତ୍ରୀ ଥାଉ କାହାର ବି ହେଇପାରିଲି ମୌସୁମୀର ହେଇପାରୁଛି କାହାର ସ୍ୱାମୀ ମୁଁ ନିଜେ ଜାଣେ ନା କାହାର ସ୍ୱାମୀ ମୁଁ ନିଜେ ଜାଣେ ଏ କୂଳର ହେଲି ନାମ